श्रीविष्णुक्षमापनस्तोत्रम्। श्रीकृष्ण विष्णो तव पादयुग्मयो न भक्तिमान् वा न च वैदिकोऽप्यहम्। दुष्टो दुराचार्यहमद्य केवलम् पापी कृतघ्नः शरणं भजामि ते। नृशंसं च शतक्रूरं ज्ञात्वापि शरणागतम् कृपया पाहि गोविन्द भगवन् भक्तवत्सल। न जाने कमला जाने विभवं चान्यदैवतम्। सर्वज्ञस्त्वं सर्वतस्त्वं सर्वं वेत्सि न मे हितम्। पिता त्वमेव माता मे बन्धुस्त्वं कुलदैवतम्। धनं त्वमेव मित्रं मे रक्ष मां भक्तवत्सला। संसारनरके घोरे सीदामि पतितो ह्यहम्। मामुद्धर दयामूर्ते पिता त्वं पुत्रवत्सला। पुत्रोऽहं त्वं पिता चेति मद्दुःखं व्यसनं तव। अरक्षणे तवैव स्याद्दुर्यशो लोकविश्रुतम्। उपेक्षसे यदि त्वं मां न भक्तो मलधीरिति। मम कारुण्यपाशेन निबद्धं त्वत्पदाम्बुजम्। न त्यजेयमहं कृष्ण कथञ्चन कदाचन। अतो निर्बन्धतश्चापि रक्षणीयो ह्यहं प्रभो। दयामूर्तिरिति त्वञ्च शरणागतवत्सला। प्रसिद्धिश्च मृषैव स्यात् को भारो रक्षणे मम। नमस्तुभ्यं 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 नमो नमः। ममतापाशबद्धोऽहं त्वन्मायामोहितो हरे। निमज्जामि भवाम्भोधौ दीनं मां पाहि दुःखितम्। अनन्तानन्तशयन मुकुन्देन्दीवराकृते। भक्तवत्सल मां पाहि कृष्णानन्तापराधिनम्। इन्द्रियाणि हृषीकेश ममामित्राणि सर्वदा। त्वत्दासं त्वद्दया पात्रं कर्षन्ते मामितस्ततः। मनः प्रवर्तते पापे वाक्च मे दोषदूषिता। दुर्वार्ता श्रवणे श्रोत्रं दृष्टिश्च परिधावति। इत्थं साधनहीनोऽहं किं करिष्यामि केशव। दुर्बलो बलवद्भिश्च निहतोक्षैरधोक्षजा। अहं पुरा महापापं कृत्वा क्रोशामि ते ग्रतः। जगत्पितर्लोकविभो सर्वं सोढ्वाद्य पाहि मां। रावणः शिशुपालो वा कंसो वा पौण्ड्रको बलिः। तव चेमे कृतार्थाः स्युस्त्वद्वेषा च स्मृतिर्भवेत्। सकृन्नमोऽस्तु द्विस्त्रिस्ते चतुः पञ्च नमोऽस्तु ते। षट्कृत्वः सप्तकृत्वस्ते अष्टकृत्वो नमो नमः। नवकृत्वो नमस्तेस्तु दशकृत्वो नमो नमः। शतकृत्वो नमस्तेस्तु सहस्राक्ष सहस्रधा। नमस्त्वयुतकृत्वश्च लक्षकृत्वो नमो नमः। कोटिकृत्वो नमस्तुभ्यं कमलाक्ष नमो नमः।
नमोऽस्त्वनन्तकृत्वस्ते अनन्तानन्तशायिने पुनः पुनर्नमस्तुभ्यं भूयो भूयो नमो नमः शीघ्रं रक्षाद्य मां विष्णो भ्रमामि वृजिनार्णवे सर्वाः सोढुं मया शक्या मम दुःखपरम्पराः लोकापवादभीत्याहम् इदमेकं तु नोत्सहे सर्वेश्वरः सर्वगुरुर्जगत्पिता समस्तलोकाधिपतिः स्वतन्त्रः निरङ्कुशो निःस्पृह एक ईश्वरो जगच्छरण्यः शरणं गतिः पिता लक्ष्मीसहायो भगवान्स्तु केवलं स्वभृत्य भृत्य प्रणतिप्रियो हरिः समस्तभूतेषु दयापरः सदा अनन्तवात्सल्यगुणाम्बुधिर्हरिः आक्रोशमानं बहुधा भवार्तं त्वदङ्घ्रिमूले पतितं च दीनं न मे पितावच्चरणागतिर्भवान् जगत्पितेत्येव मृषा हसिष्यति भक्तिप्रियो हि यस्मात् त्वमभक्तोऽहं त्वदङ्घ्रिणोः नमस्कारप्रियो वा त्वमहं च न नमामि च यदि पूजाप्रियो वा त्वं न जानेऽहं त्वदर्चनम् यदि धर्मपरो वा त्वं नाहं धर्मपरो हरे यदि भूतदयावांस्त्वमहमेव हि निर्दयः यदि ब्रह्मण्यदेवस्त्वम् अहं ब्रह्मण्यदूषकः यदि ज्ञानप्रियोऽसि त्वमहमज्ञानिनां प्रभो यदि योगप्रियो वा त्वं नाहं स्तोता जडोऽन्धदृक् जिघृक्षवस्तामथ दैत्यपूतनाकं साधिकाः त्वत्पदमापिता यदि द्वेषात् त्वदाज्ञामनवाप्य धर्मे तूष्णीं त्वदङ्घ्रिं शरणं प्रपद्ये अपराधसहस्राणि क्रियन्ते हर्निशं मया तानि सर्वाणि मे देव क्षमस्व पुरुषोत्तमा मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं रमापते यत्पूजितं मया विष्णो परिपूर्णं तदस्तु ते अन्यथा शरणं नास्ति त्वमेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष जनार्दन इति नानास्तवैस्तुत्वा प्रणम्य च पुनः पुनः आत्मानमर्पयेद् विष्णोः प्रसाद्य च पुनः पुनः नृत्यं स्तुवन् नमस्यंश्च गायन् स प्रापयेत् फलम् भक्तिनम्रे महालक्ष्मीं प्रणमेल्लोकमातरम् मातर्नमामि कमले कमलासनाद्यैः देवैः पदाम्बुजयुगं तव सेन्द्ररुद्रैः आराधितं सकलभूरुहदिव्यपुष्पैः मां रक्ष रक्ष वितरस्व ममेप्सितार्थान् इति देवीं ततो नत्वा अनन्तगरुडादिकान् अन्यांश वैष्णवान् नत्वा कृतार्थोऽस्मि इति चिन्तयेत् श्रीमदाग्नेयपुराणे श्रीविष्णुक्षमापनस्तोत्रं सम्पूर्णम्।